जरूरत से ज्यादा खूबसूरत लड़की अगर गर्लफ्रेंड बन जही, तभो ले बड़ा परेशानी हे। काबर, हर सप्ताह 2 किलो वजन तो आदमी के अइसने कम हो जाथे कि कोनो दूसर टूरा ओला उठा के लेके मत जाए। ये जेन मैं पोस्ट डालथंव ना, तेन सिर्फ आप मन के मनोरंजन के लिए हे। एला काकरो से, काकरो भावना ल ठेस पहुंचाए के मोला कोई उद्देश्य नहीं हे। काबर, भावना काकरो गर्लफ्रेंड या पड़ोसी भी हो सकथे। गर्लफ्रेंड मन ला कभू खुश नहीं कर सकस, ओला कोई आदमी खुश नहीं कर सके। काबर, अगर तैं बैंक भी लूट के ओला बता देबे या पैसा ल धरा देबे, तभो किही, आपको एसबीआई लूटना था, पीएनबी क्यों लूटा? औरत मन सिर्फ उम्र छुपाथे, लेकिन आदमी मन गंजापन, सफेद बाल, त अपन तनखा, अउ इहां तक तो दूसर टूरी मन के मोबाइल नंबर भी छुपाथे। अरे शुक्र हे रे भैया कि व्हाट्सएप में हिंदी नहीं आवय, नहीं तो व्हाट्सएप में हिंदी आतिस त लास्ट सीन ला अंतिम दर्शन कहे जातिस। अपने हाथ में फोन हो तो खाने में 1 घंटा, अउ दूसरे के हाथ में फोन हो तो खाने में 5 मिनट, दौड़त जाके धरही। मैं केवल दू आदमी भर ला हैंडसम लगथंव, एक मोर माँ अउ दूसर कपड़ा बेचइया, आप इसमें हैंडसम लग रहे हो। आज के जनरेशन अतका हाइजेनिक हो गए हे कि झन पूछ रे भैया। हमर जमाना में तो हम जब क्रिकेट खेलन अउ बाल कहूँ नाली में चल दे ना, तो वो बाल ला दू तीन टप्पा उदका के पवित्र कर देत रहे।